कुछ एक बात थी जो मन्नै, मतलब, अब जैसे जैसे वीडियो आनी स्टार्ट हुई है शादी की, तो मेरे मन में कुछ बात आने लगी। तो बहुत अच्छा सब कुछ था, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, मैं जितने भी वहाँ रही, मैं इन्हें छोड़ के चली गई, शुरू तै उरै रही हूँ, तो उस चीज़ का भी मन्नै बहुत फील होया। अरे मन्नै बेरा भी कोनी इन बातां का ज्यादा, लेकिन सिर्फ मैं तो पब्लिक तै एक ए चाहूँ सूं, या बोली थी, प्रिंस भी बोली थी, प्रदीप भी बोली थी हमनै, अर बोल दियो तो भाई ठीक कोन बोली या बात। अर आप देखोगे तब भी लगेगी, उसमें कोन लगी होगी आपनै, लेकिन एक छोटी सी चीज तो मैं अपने माँ बाप की मानूं। राम राम भाई सारां नै, एक और नए ब्लॉग में थारा स्वागत है दोस्तों। और 8:30 को टाइम हो गया है, सारा चाय पीण लगे। और मावड़ी? राम राम भाई सारां नै मेरी तरफ तै, सारा चाय पीवां सां, सारा बुखार में पड़्या सां भाई। सारा बुखार होगी। सारा। राम राम जी सारां नै। राम राम। मेरा, प्रिंस का, मैना का भाई, म्हारा तीनों का, और थारा अंकल का, च्यारां बुखार होगी, म्हारा बच रह्यो सै प्रदीप। यो राम राम भाई सारां नै। वैसे मैं सब तै पहली बीमार होया हूँ, लेकिन अब की बार मैं सब तै लास्ट में हूँ मेरे ख्याल में। क्यों? क्योंकि भाई थोड़ा सा वर्कलोड ज्यादा है, मैं बीमार हो गया, दिक्कत बड़ी हो जाएगी, तो मेरे ख्याल में ऊपर तो बुखार हो गया। तो मैं बाद में ठाली टाइम में बीमार हो गया, एक बार थोड़ा तामी हो लियो इतने। हम जाण करके बीमार हो गया भाई। आज सारा इंजेक्शन लगवाऊंगा दोस्तों। जाण करके बीमार नहीं हो गया, हम ही पी आया तेरे मामा का सारा जणा ठंडो। क्या कर दिया ये? और ये सारी कौन दी? बाबू कर दिया है। तेरे बाबू तो पहले ही हो रहे, हम तीन पी आया। बाबू आज राम राम जी सब नै। मैं इब अपणा घरां आ रही हूँ, तो अगले दिन की है, कल मन्नै छोड़ गए थे। के होया करै मम्मी वो कल आली रस्म, कोठियार बारण आली, तो वा बार के और वे तो चले गए थे सारे। मैं 2 दिन रुक के जाऊंगी। पहले तो राम राम कर दो मम्मी। राम राम जी सारां नै, फ्रूट खा लो और चणा लेकर सां। चणा ल्याया किन्नै तरिए? मेरे ससुराल तै आया ये चणा। अच्छा, तो भाई या तो मेरी बड़ी बड़ी मौसी है जो इस साइड बैठे हैं, ये वाले, और वो छोटी मौसी है, छोटी छोटी, और ये मेरी मम्मी हो गए। तो थोड़ो सो आके घरे में यो दियो प्रोटीन वाली चीज, नहीं तो ये बैठी रहूं, खाऊं कोनी। मतलब आज मैं काट ली तो इननै खा लिया, नहीं तो ये खाया ही कोन करें कुछ। नहीं तो बेटी चल गई ससुराल की, माँ चिंता होगी। तो दोस्तों, ये दिखा दूं मैं थामनै, जो काल कोठार बारण गया था, जब कुछ सामान आए थे, कुछ सूट है, कुछ कम्बल है, जो भी है, वो सामान एक बार थामनै मैं नजरां में घुमा दूं। शुरू तै अर्थ हो जाए भाई। हाँ। यो तेरे बाबू को कम्बल है। ओके। अपणा चौधरी दे दियो। ठीक है। और यो दे दियो मेरो सूट। ठीक है जी। ठीक है, यो दे दियो भाई खुद मौसी सै पूजा की, उन मेरो सूट। यो दे दियो भाई पूजा की बड़ी भाभी, ओके। मेरो सूट। यो दे दियो भाई पूजा की छोटी भाभी, मेरो सूट। ठीक है। यो दे दियो भाई, अन सूटां में डिस्टर्ब होगी भाई। कंफ्यूज होगी। कंफ्यूज होगी। ये सूट है, या पैंट शर्ट, यो सूट तो सै मैना का, यो पैंट शर्ट तेरी, सूट मैना को। ये तो सेवा नहीं है। ठीक है। ठीक। और ये भाई पांच मेरा आ गया, यो मेरी बड़ी चौधरण और यो मेरी छोटी चौधरण। ठीक है। ठीक है। अन तीन सूटां में मैं होगी कंफ्यूज, अन को मेरा ध्यान कोनी। हाँ। चलो कोई बात। आया ये उड़े तो हैं, दो उनका बूझ है, तो यो एक सूट मेरे क्यूकर सै, मैं फोन करके बेरो पाटूंगी। ये तो चलो कोई बात नहीं भाई, देख लो। हाँ। सारा उनका है, सही है। सही है उनका। हाँ, हाँ। अरे क्या खेसी आ गई बाबू? या खेसी छोटा, जो पूजा को छोटो भाई है ना, उनकी बहू या खेसी दे दी। ठीक है। और भाई मेरो यो ए सूट हो, यो सूट दे दियो। या खेसी बाबू की है? तेरे बाबू की खेसी, मेरो सूट। अरे वाह, वाह। वाह, प्रिंस की। ठीक है। और या तेरी, यो मैना को। बहुत सुथरी है। यो आइटम भाई मेरो, ये दो सूटां में मैं कंफ्यूज हूँ। कोई बात नहीं। की होई भाई थारे? हैं? पेटीकोट लुआए तो नहीं ले, मेरो कोन पटे। हैं? फिर मैं लुआयो, हाँ। और मेरो तो पटे ही है। फिर मैना बोली, "माँ, मेरो पटे, वो ना कोन पटे।" मैना का लाग्यो, मैना मेरो पट्यो। ये तो कहते पट्यो, आप तो कहे लगे। पट्या ही है। मेरा नहीं, मतलब, मैं पहला लगवाया था कुछ तो। अच्छा। लैण में सुत्या है बेटा सारा। बुखार आ गई भाई म्हारे। फिर मामा पी आया ठंडो। यह है ममता की महीने की पेमेंट। अरे में 2100 रुपया ममता के नेग के नाम का। नहीं बात है कि? 2100 रुपया नेग कर दियो। हाँ। और भाई, मेरे भात की चुंदड़ी आ रही थी। अच्छा। वो मैं तो एक चुंदड़ी या कर दी। हाँ। एक या कर दी। अच्छा। और भाई, ममता का मैं चार सूट कर दिया। एक। अच्छा। दो। ठीक है। तीन। और चार। चार। या कर दी मैं पैंट शर्ट। हाँ। 2100 रुपया दे दिया मैं। नेग का। नेग का। पल्लो पल्लो मैं देंदी रहूं। राजी सै के ममता? खूब राजी। ठीक, ठीक। बराबर नहीं घर राजी तो। देख ले। भाई म्हारे काम करियो, काम को हक गरीब को कदे न राखणो चाहिए। काम करियो और भी करेगी, हैं? कहना काम करियो, कर कर की छोरी तो गई भाई, और ऐ को रह गयो भाई म्हारे घर को काम, या और भी करे। एम कोई कमी रह गई हो तो भाई दोस्तों कमेंट में जरूर बता दियो, जरूर बताइयो। ठीक है, ताकि तो भाई ममता म्हारे से, हाँ, ताकि हमें और कमी मेट द्यांगे। बिल्कुल। और म्हारी ममता राजी है, ममता ने न्यू बेरो से, के ताई तन्ने नाराज कोन करे। हैं भाई, मैं ये लाडू लूडू हाँ भोरा बच्योड़ा हूँ ने, ये एक दिन को दिखाओ ना करे करो, मैं ममता का बच्योड़ी चीज ही, और भाई न्यू होवे ना या देणी से, तो ममता ने मैं खाली पल्ला कदे भी कोन घालूं। ले भाई दोस्तों, ये पैकिंग करूंगा मैं गोलगप्पा की। ये गोलगप्पा बच गया था अपने, आस पड़ोस में बांट देंगा ना। किमी सब्जी बच रही है, वा भी पैक करूंगा सागे सागे, क्योंकि आज मन्ने थोड़ा टाइम लग गया है। राम राम जी सभी को। राम राम जी सभी को। तो भाई आज दूसरा दिन है मेरा मायके में, कह लो, इब तो मायका ही कहना पड़ेगा भाई, पहले तो ये मेरा घर था। तो मेरे जो ससुराल वाले हैं, मेरे मम्मी पापा और प्रिंस, वो परसों आए थे कोठा बारण ने। उसके बाद में वो खाना पीना खा के चले गए थे और मैं 2 दिन ओले पे रुक गई थी। ये रस्म होवे है, मतलब ज़्यादा लंबे टाइम तक रुकते नहीं हैं ससुराल में। शादी के बाद 2 दिन यहाँ रुक के फिर जाना पड़ता है। तो अब 2 दिन से मैं अपने घर पे हूँ जी। और कुछ एक बात थी जो मैंने, मतलब, अब जैसे जैसे वीडियो आनी स्टार्ट हुई है शादी की, तो मेरे मन में कुछ बात आने लगी, तो मैं चाहती थी कि मैं आप लोगों से डायरेक्ट बात करूं उन चीज़ों के रिलेटेड। लेकिन उससे पहले कुछ बात मैं ये भी करना चाहती हूँ कि मैं शादी हो के भाई मैं अपने ससुराल में गई थी, वहाँ के मेरे को कैसा माहौल लगा। उसके बाद में मैं अपने घर आई, मेरे को सब कुछ, मतलब, नया नया जो चेंज था, मैं कुछ एक बात वे करना चाहूँ। पहले तो शादी होके जब मैं अपने ससुराल गई तो वहाँ सब कुछ बहुत अच्छा, बहुत अच्छे तै मेरा वेलकम करया गया, बहुत अच्छा सब कुछ था। 2 दिन, 3 दिन, 4 दिन मैं जितने भी वहाँ रही, तो मतलब जो जो रस्म होया करे, हर चीज़ बहुत अच्छी तरीके तै मतलब हुई है वहाँ पे। सबका बिहेव भी मेरे लिए मतलब ऐसा था भई एक छोटा बच्चा हमारे घर आया है। और वहाँ जो मेरे ससुर हैं, मतलब प्रिंस के पापा हैं, वो जाते एक बात मन्ने बोले जो मन्ने बहुत अच्छी लगी थी कि भाई पहले मेरे दो बेटी थी और ये मेरी तीन बेटी होगी। तो या एक बहुत बड़ी बात हो जावे भाई, एक लड़की अपना घर छोड़ के जावे और आके मतलब इतनी बड़ी बात बोले, तो उन सब चीज़ों के लिए एक तो thank you है उनको। और एक दूसरा ये है कि भाई शादी होने के बाद मैं अपने घर पे आई, तो घर पे आके भाई एक अलग फीलिंग हो जावे है, मतलब मम्मी तै पापा तै भाई, मतलब वैसे मैं हॉस्टल में भी रही हूँ, काफ़ी काफ़ी दिन दूर रहा करती, फिर मैं अपने घर आया करती, तो वा फीलिंग कोनी आई जिसी ईब मैं शादी होने के बाद अपने घर तै आई हूँ। मतलब उरे भी एक न्यू फीलिंग आई, भाई देख मेरे माँ बाप हैं, मैं इन्हें छोड़ के चली गई, शुरू तै उरे रही हूँ, तो उस चीज़ का भी मन्ने बहुत फील होया। और मम्मी, तू बता, किसा लाग्या? मैं तो बेटा पहली बार इस कैमरे के आगे बैठी सूं। और मन्ने बेरो भी कोनी इन बातां का ज्यादा, लेकिन सिर्फ मैं तो पब्लिक तै के चाहूँ सूं कि भाई मेरी बेटी तै कोई गलती हो तो उसके बारे में ज्यादा ना बोलियो, इतनी वा भी कोन जाणे। और जो न्यू बोले सैं भाई उन्हां खर्चो लाए हुए बड़ा आदमी सै, ये सब सै। देख प्रिंस होरां ने बिल्कुल न्यू कही थी कि भाई मैं मान ले 2-3 हजार तै ऊपर की चीज मैं ल्यूं कोन गो। या बोली थी, प्रिंस भी बोली थी, प्रदीप भी बोली थी हमने। लेकिन बेटी ने जी पालण लागे सैं माँ बाप जी, न्यू सोचे सैं भाई, बड़ा बड़ा घर कुछ नहीं जी, हम सिंपल आदमी हाँ और सही सैं हम ही हाँ। लेकिन बेटी खातर न्यू सोचे है भाई मैं थोड़ी चीज या भी बेटी ने दूँ या भी, तो हमने बेटी का जो थोड़ा बहुत कर्यो सै ने, वो एक माँ बाप की के मन में फीलिंग हो सै उसके शादी में करण की, इसलिए हमने वो करया है जी। और कोई देण लेण आली कुछ बात कोनी, जो दियो सै बेटी, सब अपनी बेटियां ने थोड़ो थोड़ो करें सैं, कोई कम कोई ज्यादा, एन चाहे बढ़ा चढ़ा के कितना ही बोलो, उसके बारे में बोलना असल में तो चाहिए ना बोलनो, और बोल दियो तो भाई ठीक कोन बोली या बात। या प्रिंस तै सुंदर सै, वो प्रिंस तै सुंदर सै, वो सुंदरता तो अंदर की हो जी। मेरी बेटी वैसे तो सुंदर है, टाल है, लाखों में हजारों मेरे लिए तो, और आप देखोगे तब भी लगेगी, उसमें कोन लगी होगी आपने। लेकिन प्रिंस और इसकी जोड़ी एक नंबर की जची है, आप भी बोलोगे आगे जाके। और या कोनी कि भाई प्रिंस सुंदर सै या सुंदर कोनी, ऐसे महसूस होया है लड़की के, ये सुंदर है, अंदर की भी सुंदर सै और बाहर की भी सुंदर सै, दोनों तरह की। लेकिन जोड़ी जची सै जिदे हम शादी करी सै, और ऊपर वाला जचाण वाला जोड़ी, वो ऊपर तो बन के आवे जी। दो चार बात ये होती हैं कि भाई, मतलब आपने मेरे को पहली बार देखा होगा, जो मतलब जो दो सोया में ते दो लोग जज करे हैं किसे ने, तो उस चीज में मैं यूं कहना चाहूँ, एक तो शायद जो जज करे है किसे ने, उसने सुंदरता की, बिहेवियर की, इस चीज की डेफिनेशन कोनी पता, क्योंकि जिसने डेफिनेशन पता हो, उसने पता है कि भाई सुंदरता फेस ते कोनी होवे, दिल ते होया करे। तो अपने अपने जगह, अपने अपने माँ बाप खातर, अपने अपने भाई बहन खातर सब सुंदर है। मैं तो न्यू कहूँ, इस धरती पर हर इंसान सुंदर है। तो आपां ने मतलब किसे ने डिमोटिवेट नहीं करना चाहिए, भाई यो सुंदर है। और एक बात ये कही कि भाई इसका लहंगा ये पहले के जमाने का किसका है, वो है, सुंदर नहीं है। वो लहंगा जी पूजा की भी कोनी थी वा पसंद, और किसी की, मन्ने बोल दिया था, मैं साथ जा रही थी। और मेरे लिए भाई, मेरे माँ की जो पसंद है, चाहे वो लहंगे की हो, चाहे मेरी माँ मन्ने न्यू कह दे ना, बेटी भाई तने 100 साल पुरानी या चीज पहरनी है, तो मैं वा बिल्कुल पहरूं। और भाई वो मान राखण की बात होवे है। बाकी भाई आप एक चीज के पीछे के स्टोरी है, के फीलिंग है, शायद आप लोग ना समझो है, लेकिन एक बेटी ने जो भाई थोड़े दिन में जाण आली होवे है घर ते, तो वा यूं ही सोचे है कि भाई एक छोटी सी चीज तो मैं अपने माँ बाप की मानूं। राम राम भाई सारां ने मेरी तरफ ते। 5 बज रह्या सै भाई, चिड़ी भी बोलण लागी। 5 बजे उठी थी, इब तो 6 बज रह्या सै, 1 घंटो हो गयो उठी ने। उठे बाद में मखो बुखार चढ़ रही थी भाई आज मेरे, प्रिंस के, मैना के, थारे अंकल के। तो भाई म्हारा 2 दिन का कपड़ा मैल का, ब्याह का पहल तो प्रियंका रे धोगी थी भाई, दो प्रियंका थी म्हारे, एक कर सिंधु वाली मैना की भाण प्रियंका रे, एक म्हारी प्रियंका। भाई बहुत सो काम साम्यो बिचारियां, 2 दिन हम ही चली गई सासू बहू मामा के भात मोड़न ने। इब भाई 2 दिन का कपड़ा हो रह्या सै, इब एक ब्याह म्हारा नजदीक और आवण लाग रह्यो सै। तो वे रात ने लेके गोली सोई थी, पसीना तो आ रह्या सै मेरे। ताकि तमने दिखाऊं भाई काम कितनो कर आई। और टाइम तो देखो, इसो इसो माहौल तो हो गयो। 6 बज गया, चिड़ी बोलण लागी, सुनो आवाज। ये देखो, गामां में इस तरह बोले चिड़ी, कोयल। ये थारो अंकल लिकड़ आए भाई, मेरी आवाज सुन दी। एक थारो अंकल तो लिकड़ियो। राम राम भाई, सब बहन भाइयों ने। पहले तो बुखार की सुनाओ। बुखार ठीक सै तो जी। ठीक सै जी। तो भाई हम ही फेर भी बूढ़ा बडेरा सां, माड़ी मोटी हिम्मत करनी पड़े। भाई मन्ने सुहाए कोन करे, घणा कपड़ा मैल का घरी हो जाए ने, या तो म्हारा शादी थी घरां, नहीं मैं बड़ूं नहान घर में और धो ल्याऊं। ये भाई मैं लगा रखी सै मशीन, ये देखो कपड़ा धुपण लाग रह्या सै। ये तो मैं धो के सुखा ल्याई भाई, मेरे तो ऊपर चढ़ियो कोन जा। म्हारा मैना उठेगी ना, जिस सुखाया होगी। मैं भैंस नीर दी और कपड़ा मशीन लगा दी, थारो अंकल उठ गयो भाई, पीवांगा दोनों जणा बढ़िया सी बना के चा, गाड़ी में तेल घाल गी। Our new सांस खड़े होण लग गयो, के मिसल की बुखार आ गई भाई, बेरो ना म्हारे तो। सारां के, प्रिंस के न, मैना के न, थारे अंकल के न, ल्यायो तो थारो अंकल म्हारे कड़ ते ठा के ल्यायो मेरे ने। कैमरो पड़े हो ने मेरे सारे, जी मेरो जी करया एक रे, मो छोटी छोटी क्लिप बना के दूं ने। अर मैं या बहुत बात बोलूं ने, ये सारी भाण बेटी मन्ने न्यू कहे कि आंटी बनाए करो आप, हमने अच्छा बहुत लागो न्यू छोटी छोटी क्लिप बनांदा, बोलदा, बेटा ने साथ देंदा, तो भाई मेरे दिल में न्यू खुशी हो जा, ताकि भाई मन्ने ये चाहूँ सै थोड़ी थोड़ी मैं मनी अपनी आप क्यों ना बना लूं भाई, इसी बना जानू ने, जिसी बना दूं, जिसी मेरा बेटा सै ने मेरी काटे कोनी भाई, मैं किसी भी बनाओ, मेरी प्रदीप जरूर गेरा कोनी को ना, मेरी माँ की तो कोई गलती हो जाए ना, वा भी माफ सै, मैं गेरूंगो। तो बात सै भाई, बेटियों या बेटा बेटियों, मैं पी लूं चा। अरे, आप बुआ यार कब से होगी? तेरी साइड कोई नहीं होया क्या योगी? सब एक साइड हो गए क्या? बाल्टी लिया, वो बाल्टी भर के दे दूंगी मैं तुमको। अरे देख इसके पापा जी, देख तो लिया, आपका पोता क्या खेल के लग रहा है? मित्र देखो आपका पोता का। हाँ, बलवीर के साथ है। बताइयो दोस्त लियो। कसूती ही बकवास करे भाई। वीडियो। हैप्पी होली। हैप्पी होली। बहुत ज्यादा होली खेली आज हमने। ये देखिए हमारी गाड़ी। कितना सुंदर करे हो यो कलर। संदीप। यू इसने क्यों करे? साथी वाला कर दिया। पूरा घूम के देख, पीछे इस साइड देख। ओ। पीछे तो देखो, पीछे देखो, पीछे। देख कितना मस्त कर राख्यो गाड़ी का। मोमी, राम राम कर दे, कर दे। राम राम। सारी फैमिली बैठी और या बैठी है फूल सिंह। तो आज आपां सारा बैठ के के करण लाग रहे हैं? हैप्पी होली। आज होली की डिस्कस कर रहे हैं, सभी छुट्टी पे है। सारा भी होली खेल खाल के फिर अपना उरा के बैठे हैं, थोड़ी बातचीत करांगा, उसके बाद मैं रेस्ट करांगा। हाँ, फिर शाम ने चाय पीवांगा। फिर उसके बाद मैं गुड बाय करके जाऊंगी शाम के टाइम पर। तो 2 दिन यो, आज गवर्नमेंट हॉलीडे है के दिवाली की, ना होली की? ठीक, आपका स्कूल की भी छुट्टी आज? यस, आज मेरी भी। और बच्चा पार्टी की? बच्चा पार्टी की भी छुट्टी। ओके। यो सारा दिखाणो भूल गयो थो भाई दोस्तों। यो जुगाड़ बनवाए है, सस्तो, टिकाऊ, मजबूत। और के कह सकां है ने? और बने बाद में किमी कह सको। यो बनेगो एक ढाल को सोफो भाई, ठीक है, अपने बेड आली तरियां शानदार चीज बनेगी, एक नंबर की। इब यो थाने न्यू खाली खाली दिखे ने, 2-4 दिन बाद बनाओ जी, देखियो किसो शानदार दिखाओ। तो यां बारे में किम सोच राखी हो तमी? किमें को सोच, ये बैठ के सोचोगा, आराम तै होको पानी पियो, फिर सोचोगा, कभी यूट्यूब खोल के बैठ जाओ, हैं? ये ऐसे कैसे बनेगा? चलो, एन कर दे तैयार। तो भाई दोस्तों, खाणो बन के तैयार हो गयो है। टेम हो गयो है 11 बज के 16 मिनट और तीनों चित हो रहा है। तो दोस्तों, बात यह है कि घर में अगर बुखार पड़ गई ना, तो बुखार तो आवे आवेगी 100%। और मेरे में बुखार आ गई ना, फिर कसम दे ले। एक मार तो पार्थ बच रहे हैं। काम बहुत घणो ठप हो जाओ। मुंह तो मुंह ना लाइयो भाई, कई ताप चढ़ रही हो। यो भी बीमार हो। खांसो तो ऐसा ही। हो बेटी बीमार है। हो गो। अब दोनों बाबू बेटा बच रहे हैं बेटी। हाँ। तो अपने तो चलो चाल जियो काम है। इन्हें मेरे मौसी रे घर में ब्याह पड़ रहे कागी ने, तो दिक्कत हो जाएगी भारी। यस, सराटियो सरूटियो है, वो आवेगो, सब में दो दिन मौसी कन काट जा, भीतर ना बैठा। हाँ, थोड़ा सा दिन है ना, ना बाड़ो अगला घरां बुखार, तो आप क्यों बाड़ो? ना भाई, वो तो जरूरी है बात। मार्केट में चाल पड़ा भाई दोस्तों, मैं ना तकड़ी बुखार हो रही मारे। काल इंजेक्शन वगैरह लगवाया था गाम में ही, एक बार तो उतरी थोड़ी थोड़ी, मतलब ठीक हो गया था कुल मिला के, जितना ही खांसी कोनी आवती। और ये जुकाम और खांसी दोनों आइटम हो गया, तो आज को वेट करने को कोई हिसाब कोनी बना। तो ये मार्केट में जाने लग रहे हैं, उड़े जाके कोई टेस्ट वगैरह करावां, कोई ट्रीटमेंट करवावां। माँ का भी बुखार हो गई थी, माँ की तो उतर गई, पर म्हारे सेम सिस्टम चल रहा है, दिमाग में चढ़ रही है चक्री। ना देख रहे कुछ भी। हाँ, सिर हो रही है भारी, तो ये वे जाना पड़ गया जरूरी। और प्रदीप लाग रही घरां काम भाई, वो जा कोन सके, क्योंकि वो थाने बेरो है जो ब्लॉग वगैरह एडिट करने में वो ज़्यादा बिजी रहे। तो जिद करके मामी दोनों बीमार बीमार आदमी चाल पड़्या, बीमार बीमार एक आदमी एक लुगाई। और थोड़ी बहुत और शॉपिंग वगैरह करनी है, किमी सूट वगैरह लेना है अपने ब्याह की, कुछ लेडीज वगैरह, कुछ छोरियां का बाकी रह गया, तो माँ 10 एक सूट और मंगवाए हैं। छोटो मोटो सामान और है, पीने वालो पानी लेना है, तो यो माने 2 एक घंटा लगेगा। जैसा भी हो आपको लोगों को दिखाता रहूँगा साथ साथ में। ये वो बेड है दोस्तों जिस पे भगवान किसी को ना सुलाए, हॉस्पिटल वाला बेड। और ये अपने लगो भाई बढ़िया इंजेक्शन। मैना भाभी भीतर लेडीज डॉक्टर का ट्रीटमेंट करवाने ला रही है, उसके बाद भगवान का थोड़ा आराम हो जाए, क्योंकि कल मने फिर जाना है थारी भाभी ने लेने हिसार। ये सूट लेके आए हैं दोस्तों, ये फिलहाल न्यू कोन बेरो कौन सो कितने को है। और क्या सूट है? 10 है, 13 सूट है भाई दोस्तों। कमी रह गई थी मारे माड़ी मोटी सूटा साटा की। एक बार रेंज बता सके कि कोई कमी रह गई ना, उनका पूर्ति पूरी हो जाएगी, कहने का मतलब यो है। हाँ। होयो किमे आराम? हाँ, मन्ने एकदम खांसी में तो आराम लग गया इंजेक्शन में। हाँ। जबकि मैंने आई शायद थोड़ा थोड़ा आराम, इबे थोड़ा आराम करी बात बनेगी। तो भाई दोस्तों, मैं और मैना भाभी डॉक्टर का इंजेक्शन वगैरह लगवा के आया हाँ। अब थोड़ा थोड़ा आराम है, सिर भी थोड़ा भारी हो रही है। आंदा आंदा की शॉपिंग करके लेके आया, जिस तरह माँ ने सूट लेके दिए हैं 13 सूट, और कुछ मैं ऊपर वाले कमरे के लिए यानी कि इस रूम के लिए सामान लेके आया हूँ। दिखा दूँ थाने, जिस तरह की गोल कांगो, 2 लीटर की पानी की बढ़िया सी बोतल। ये है चिपकू, दीवार का लागेगा जब पर टावल टंगेगा, टू टाइप का है, थोड़ी देर में लगा के थाने दिखा दूँ। यो है मैट बाथरूम का के खातर, यो भी अब रख के दिखा दूँ किसो लगे। यो एक बर्तन खातर ले आया हूँ, ऊपर एक आधो बर्तन धोना पड़ जाए कई बार। बर्तन बुरश, हेयर ऑयल, ये अपने वो क्या करें, बॉडी लोशन, साबुन, ऊपर खातर एक अलग ते ड्रायर, क्योंकि नहाया धोई में ऊपर करण लग गयो तो कई बार नीचे भी कर ली हूँ, तो ड्रायर की जरूरत है। और यो एक ग्लोइंग ग्लो किट ले हुए, शाइन एंड ग्लो किट। वैसे 600 रुपये की आई है दोस्तों। और न्यू आपां फेशियल वगैरह किमे करावां, डीटैन वगैरह, तो 2-2.5 हजार तो ऊपर को बिल बढ़ा दे। तो मैं सोचूं क्यों ना अबकी बार घर पर ट्राई करूँ मैं खुद ते, ताकि आगे तो मैं फिर यो खर्चो थोड़ो बचा लूँ। कुणसा करना हो तो प्रदीप वगैरह का और कह गए, तो यो मैं कर दूँगा घर आए सस्ते दाम में। सबसे पहले मैं थाने ये जो लिया हूँ चिपकू हैंगर आला, ये दीवार पर लगा के दिखा दूँ किसा लागे है, कितना सॉलिड है। लगा दियो भाई दोस्तों, सारो सिस्टम एक नंबर को है, कोई दिक्कत आली बात कोई नहीं। पहले आ जाओ इस साइड, यो लगा दिया अपना ड्रायर, आड़ा वो लगा दिया भाई चिपकू जो मैं लेके आया था। ये है पीछे ते एक कागज उतर के दीवार पे चिपके हैं, टाइल पे, दीवार पे नहीं चिपेगा, टाइल, लकड़ी, पत्थर, मिरर जो भी है, शीशा वगैरह चेपना चाहो चेप सको। यहाँ पे अपने हाथ पूंजन को एक तौलियो टांग दियो, बाकी सारा सामान अलग रख दिया है। जिस तरह गोल काम वगैरह है, खातर भी किमी ना किमी ल्याऊंगा, कोई बक्सो सो जाए, मैं घल जाए सामान सारा, बर्तन बार्तन धोण को आइटम। और सबसे बेकार चीज दिखाऊं, ये आइटम, ये देखो ऐसे वाले, ऐसे वाले, ऐसे वाले, ये लगांदी पड़ जाए भाई दोस्तों, यो बेटर है, बहुत बढ़िया है। बाकी यो जुगाड़ है जो ये न्यू कोनी उतरे हो, पण हवा भर दी हो आपड़े, कुछ कोनी है का। ये ना लियो, इस तरह का आइटम थाने मिल जाए तो कदे भी ना खरीदियो, कोई काम का नहीं है। 5 बज गया भाई दोस्तों शाम का, और इब मैं अर अंकित तो चाल पड़े हाँ हिसार, यानी कि मेरे ससुराल। आज ले आऊंगा अंकित भाभी ने, ठीक है। और यो आपकी भाभी ने के कहा है, तेली मैडम, उनने कहे हो तेली मैडम। कद बोले यार भाई? चार बार कह दी थी मैंने। कद बोले भाई यार? तेली मैडम। बोले, आज तो भाभी ले आवा यार। वो तो पहले क्या बोले हो? कद बोले हो? हैं? ना बोला देख। ना, ना, ना बोला यार। सीधे रहो तेली मैडम। मु यार तू क्यों करा आदमी है, भाभी लागे तेरी। गलत ना बोला देख, ब्लॉग में देख। ना, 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 तेरे मुंह तो निकल गई, तो मुकरे ना। ना, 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 ना। ठीक है, तो दो तीन काम है दोस्तों। एक तो सारा का बुखार हो रही है, पार्थ की दवाई लेवा पहले, पार्थ का तकड़ी बुखार हो रही भाई। और किमें अपने वहाँ घड़ी गाड़ी है ना, उनको साइज ठीक कराऊंगा। एन एक फॉर्मल कपड़ा लेना है तड़के खातर, यानी अपने सोमिर भाई को टिक्को आओ तड़के, तो उन खातर वह कपड़ा मिला तो अपने को मार्केट में वह लेवांगा। और बालका खातर कोई चॉकलेट, कोई आइसक्रीम, ये आइटम लेवांगा। और मेन चीज है पार्थ की दवाई। कह तो भाई वो आज डॉक्टर कौन मिला भाई, सारा बात कर ले। मेन चीज दो ही लेनी है माने, कह पार्थ की दवाई, कह की भाभी। हाँ। हैं? बाकी तेरे बाकी तो फिर लिया। हाँ, बाकी फिर लिया। तो ये चलो भाई दोस्तों, जैसा भी हुआ सबसे मिलवाने की कोशिश करूंगा आप लोगों से। एक और इंजेक्शन लगवा लियो भाई दोस्तों, पार्थ की दवाई ले ली है, माँ की गोडा की दवाई ले ली है, माँ काल पड़ गई थी रसोई में, तो वो भी ले ली। ये जावा ससुराल, और इतने के बेर आपा टनाटन हो जाओ। वैसे बुखार मेरे ज़्यादा कोनी, ठीक ठाक है। फिर ये इंजेक्शन लगाए बाद न्यू है, रात ने तंग कोनी हूँ, आराम हो जाएगो। और अब लेंगे बच्चों के लिए आइसक्रीम। फोन आए तो, "फूफा जी कब आ रहे हो?" तो बताइए, "बेटा 20 मिनट में आऊँ।" उनका तो आइसक्रीम वगैरह लेवा, क्योंकि उन्होंने भी बीमार करना है ना। देखिए भाई, पहले ही गुब्बारा ले तैयार खड़े हैं। मम्मी उतरा कोनी, गड्डी में चढ़ाओगा तो चढ़ा देगा आपकी छोरी ने। यो मेरा साला छोरो है। क्या करेगा? गुब्बारा मारेगा। रुक जाओ, रुक जाओ, सुनो संदीप जी, मैं अपने आप हैंडल करूंगा। राम राम राम। रोडवेज में घूमे। आ जाओ, आ जाओ। वो काख में टांग के लेके आइयो। तो टिको कटवा दे तेरे। कटवा देगा, के बात, एक तो नौकरी लाग रही है। अच्छा। ये मैं ए को रिश्तो और ब्याह करवाना मम्मी थारो काम है। मैं तो छोड़ कौन, मैं के झूठिया कौन। अपने पीछे हो ले। शहर में तो इसी से। हैं? शहर में, अच्छा, शहर में, मैं आ गया शहर में। सबकी किस्मत कोनी होया करे थे। अच्छा। गाम में कौन कर लेके? गाम में सभी कन बूझ ले आपके का। जो ठीक को निकले जी, बड़ी खुशी हो भाई दोस्त। है ना? यो बहुत इंतजार करे से खातर है। है ना? कौन करो? बिल्कुल। ये नहीं आ गया साइज पहन के देख लियो। मम्मी। ये छुट्टन की सासू मेरे बात करा के मैं के करूं? हैं? मैं आऊं नहीं, कॉलोनी में सारियां बुला लिया करो। सारियां कौन बुलाऊं मैं? आपको कौन निशान सारी में बात कौन करन दे जी? सुने, मैं तो कौन निशान कर रहा हूँ, मैं दे दूँ, किमती हो। 200-400 खातर मारी बेइज्जती ना करा। हाँ। वो पर्स तेरा? ये छोड़ दे, ये छोड़ दे। एन एक दो एन याद रख ली। ना भाई, मेरे को बोले, जोड़ी कौन सी प्रिंस के लिए, बोल मेरी छोरी पर। कौन सा है? वो कमेंट कर रहा। आजा, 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 आजा। काम ही है सुनो। लो भाई दोस्तों, आ गए हम घरां। हैं? गया तो टाइम पर आऊँ भी। गया तो टाइम पर था, सही बात है। लेट थाम करवा दिया मैंने, दिक्कत है। चलो भाई, रोटी राटी तो मामी खुआई कोनी ना। चलो भाई, मिल लो सबसे। जमा सारा ना लगो मारे। बुखार आ रही है। थाली तो तर गई बुखार है। पहली तो तेरे पापा ले आयो। कड़ तांड की वेंदा, कौन सी कॉलोनी में तो पकड़ के ले आए बुखार ने, सारा दे दी। ना भाई, मैं तो दिन है। थामी थी बाबू, झूठ ना बोलो। सारा एक तो हो जाए तो सारा होगा ना। मार प्यार प्रेम इतना तकड़ा। तो भाई टाइम हो गया, 8 बज गए होगे शायद, मन देखा तो कोनी, घणी देर होगी। और रोटी सब्जी वाला सारा काम बन गया है। माँ ने रोटी खा ली, पापा ने रोटी खा ली। रोटियां में मैं तमने एक बार दिखा ल्याऊँ कैमरा घुमा के, के बना रखा है। कई दिन हो गए थे सूखी सब्जी खा खा के बोर हो गए थे सारे, तो यह बना दी थी थोड़ी सी तरी की आलू की सब्जी और रोटी भी बना ली थी। काम का बहुत प्रेशर हो रहा है, तो मैं सोचा उनकी बाट देखांगे, इतने तो व्लॉग एंड कर देंगे। तो मैं माँ के लिए बैठ के व्लॉग एंड कर ही दूँ। इन्ने सुतरी कोनी आवे, कैमरा पकड़ा मन्ने। तो भाई हम दो सासू बहू एंड कर दिया भाई, ब्याह का व्लॉगां की पूरी उन पर दाब पड़ रही है, प्रेशर बन रह्यो से पूरो। तो हम इतनू साथ सासू बहू दे दिया, रोटी खाने कोनी आए से भाई नीचे। हाँ, इब तो काफी टाइम हो गया। हाँ। जब वहाँ क्लिप बनाई थी एक, उसके बाद आए कोनी। आया कोनी से भाई। हाँ। तो रोटी तमन घुमा के दिखाई ल्याई भाई। आज मन्ने तो बुखार हो रही थी यार, या सब्जी पतली पतली, मैं ना कह की बनवाई सर, दो रोटी खा ली थी, लियांगा गोली, सोवांगा भाई। आज का व्लॉग में इतनो ही, मिलांगा एक और नए व्लॉग में। इतना अपने परिवार को राखियो ध्यान, और भाई कोई गलती सलती हो तो भाई माफ करियो, हमें तो इतनो ही दिखावण पाया भाई। और कुछ भी कहना चाहो तो कमेंट कर दो, कमेंट हम कोई सा पढ़ दे रहा, थोड़ा मोटा जिसा भी हो आगे आवे तो। तो भाई सारा ने राम राम भाई। राम राम भाई।